ମାର୍କଣ୍ଡେୟ ପୁରାଣ ପ୍ରଳୟ ବର୍ଣ୍ଣନ। ରାଜାର ଏ ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତ ଦେଖି ମହାଋଷି, ପୁରାଣ ପୁସ୍ତକ ଗୋଟି ଫେଡ଼ି ଜ୍ଞାନ ରାଶି। କହନ୍ତି ପ୍ରସନ୍ନ ମୁଖ ହୋଇ ମହାମୁନି, ଶୁଣ ଆହେ ମହୀପତି ସେହି ପୁଣ୍ୟ ଧ୍ୱନି। ଅଷ୍ଟାଦଶ ଯୁଗାନ୍ତର ଅଟେ ହି ବାଣୀ, ଏ ପୃଥିବୀ ନୋହି ଥିଲା ଏପରି ଧରଣୀ। ପ୍ରମାଦା ନାମ ସେ କାଳେ ଅଟଇ ତାହାର, ନବଲକ୍ଷ ଖଣ୍ଡ ବହି ଥିଲା ଭାରାଭର। ବ୍ରହ୍ମା ନାମେ ଧାତା ପୁଣ ସୋମ ନାମେ ଇନ୍ଦ୍ର, ବିହିତ ନାମରେ ସୂର୍ଯ୍ୟ ବିବେକ ଯେ ଚନ୍ଦ୍ର। ତ୍ୟାଗ ନାମ ଅଗ୍ନି ଜାଣ ପ୍ରଚଣ୍ଡ ମରୁତ, ସୁଜ୍ଞାନ ନାମେ ବରୁଣ କର୍କଶ କୃତାନ୍ତ। ବିଜୟ ନାମେ କୁବେର ସାଧବ ଯେ ମନୁ, ବିକରାଳ ନାମେ ସେହି ମନୁଙ୍କର ସୁନୁ। ସୁରପତି ହେବାକୁ ଯେ ଭାଳେ ବିକରାଳ, ଜାଣି ତାର ତୁଲେ ଯୁଦ୍ଧ କଲା ଖଣ୍ଡଳ। ବିଷମ ସମର ଦେଲା ସେ ସୁସଞ୍ଚ ପୁରେ, ଇନ୍ଦ୍ରନାଶ ଗଲା ଏକ ମନୁ ସମ୍ବତ୍ସରେ। ଈଶ୍ୱର ନନ୍ଦନ ଅଟେ ସେହି ସୁରପତି, ତା ନିଧନ ଶୁଣି କୋପ କଲେ ପଶୁପତି। ନାଭି କମଳ ରୁଦ୍ରଙ୍କୁ ପେଶି ତ୍ରିଲୋଚନ, ବୋଇଲେ ବିକରାଳକୁ କରିବୁ ନିଧନ। ଆଜ୍ଞା ପାଇ ସେହି ଭୀମ ବେଗେ ଚଳିଗଲେ, ସୁଧର୍ମା ସଭାରେ ମନୁ ସୁତଙ୍କୁ ଦେଖିଲେ। ଦେଖି କରି ରୁଦ୍ରସୁତ କୋପେ ପରଚଣ୍ଡ, ଭୈରବ କଟାରେ କାଟିଦେଲେ ତାର ମୁଣ୍ଡ। ଆବର ସଭାରେ ଥିଲେ ଯେତେକ ତ୍ରିଦଶ, ତାଙ୍କ ସାକ୍ଷାତ କହିଲେ ସେହି ହର ଶିଷ୍ୟ। ସକଳ ଦେବତା ଏଥେ ସାବଧାନେ ଶୁଣ, ଈଶ୍ୱର ଆଜ୍ଞା ତୁମ୍ଭଙ୍କୁ ବିଧାତାଙ୍କ ରାଣ। ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ସଦା ଶିବ ଜାଣିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତେ, ନ କରିବ କାହାକୁ ହିଁ ଇନ୍ଦ୍ର କଦାଚିତେ। ଏହାଙ୍କର ଆଜ୍ଞା ମେଣ୍ଟି ଇନ୍ଦ୍ର ହେଲେ ହାଦେ, ନିଶ୍ଚୟ ଦୋରେହା ହେବ ବିଧାତାର ପାଦେ। ଏତେକ ବୋଲିଣ ଚଳିଗଲା ଶିବ ଦୂତ, ମିଳିଲା କୈଳାସ କନ୍ଦରେ ତୁରିତ। ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଦେଖିଲା ସେ ବସିଛନ୍ତି ଧ୍ୟାନେ, ସମସ୍ୟା ନ ଦେଇ ଭୀମ ରହିଲା ମୌନେ। ଶୁଣ ହେ ସୁରଥ ରାଜା ମହର୍ଷି ବଦନ୍ତି, ଯୋଗ ଧ୍ୟାନେ ବସିଥିଲେ ତହିଁ ଉମାପତି। ନାରାୟଣ ପୁରୁଷ ପରମ ରସ ଭୋଳେ, ଯୋଗ ଧ୍ୟାନରେ ବସିଣ ଅଛନ୍ତି ନିଶ୍ଚଳେ। ବିଧାତା ପୁରୁଷଙ୍କ ଯେ ହୋଇଲା ଦିବସ, ଆହାନିକ ସାରି କରି ଶୋଇଲେ ଆଳସ୍ୟ। ବାସବ ଦେବତା ଯହୁଁ ହୋଇଲେ ଅନ୍ତର, ଅନ୍ୟ ଦେବତା ମାନେ ନ ପାଇଲେ ସଂସାର। ବିଚାରିଲେ ମେଘ ଆଉ ପବନ ଏମନ୍ତ, ଆମ୍ଭ ଉପରେ ପଣ କି ପାଇଲେ ଆଦିତ୍ୟ। ଇନ୍ଦ୍ର ଦେବତା ଯାହାଙ୍କୁ ଦିଏ କାହା ମୂଳେ, ଆମ୍ଭେ ସୃଷ୍ଟି ପାଳିଥାଉ ପ୍ରଜାଙ୍କ ମଙ୍ଗଳେ। କିମ୍ପାଏ କରିଲେ ଆମ୍ଭ ପରେ ପ୍ରଭୁ ପଣ, ଆମ୍ଭେ ସୃଷ୍ଟି ପାଳିବୁ ଏ ଦେହେ ଚକ୍ଷ ଗଣ। ଚାଲ ଏବେ ଆମ୍ଭେ ଯାଇ ବରସିବା ଜଳ, ସାରିବା ସୃଷ୍ଟି ଯାତନା ସଂସାର ସକଳ। ଏତେ ବୋଲି କରି ମେଘ ପବନର ବଳେ, ଘଟିଲେ ସକଳ ସିନ୍ଧୁ ଜଳ ଏକାବେଳେ। ଛାଡ଼ିଲେ ଯେ ଘୋର ଧାର ଜଳ ଅବିକ୍ଷଣ, ଦିଶିଲା ଯେ ସ୍ୱର୍ଗ ମଞ୍ଚ ଦୁଇ ଏକ ବର୍ଣ୍ଣ। ଅଖଣ୍ଡିତ ଧାରା ମାନ କୁମ୍ଭ ମୁଖ ଜାଣି, ନବଦ୍ୱୀପ ଆୟତନେ ବରସିଲେ ପାଣି। ଅବିଶ୍ରାନ୍ତ ହୋଇ କରି ବରସଇ ଜଳ, ମେଘରେ ଯେ ଆଚ୍ଛାଦିତ ଗଗନ ମଣ୍ଡଳ। ଅବିକ୍ଷଣେ ଗଗନରୁ ହୁଏ ବଜ୍ରପାତ, ନିବିଡ଼ ଘୋର ଅନ୍ଧାର ଦିଶିଲା ଜଗତ। ଝଟକଇ ବିଜୁଳିର ଆଭା ଚୌକତି, ବଜ୍ରସୂଚି ଘାତରେ ସେ କମ୍ପେ ବସୁମତି। ଗର୍ଜଇ ଯେ ମହାକର୍ଣ୍ଣ ଭୟଙ୍କର ବାତେ, ପର୍ବତେ ନଷ୍ଟ ହୁଅନ୍ତି ଜଳଧାରା ପାତେ। ଭାଙ୍ଗିଲା ପବନେ ଆତ ଜାତ ବନଗିରି,
जीवजंतु माने सबु होइले संघारी। जगतरे घोटिथिला अग्नि तेज राशि। जल पवन घातरे होइले विनाशी। शुण हे सुरथ राजा संसारर बाणी। जेमंते होई विनाश पाइला धरणी। प्रत्यक्ष नयने आंभे देखिअछु जाहा। तोहर आगे स्वरूप कहुअछु ताहा। एक मन होई शुण तुही हो नृपति। खंडीभूत महाभाग लभि पुण्य गति। श्री ब्रह्मांड पुराणर अटे हा बाणी। एउतारे माता होइले गोसामणी। तेणु आदिवाणी जहा कहुअछि तोते। मूलरू शुणिले सिना बोध हेब चिते। शुण तुह महीपति अति पुण्यवाणी। चारि मेघ जाक तहु बरसिले पाणी। थर थर होई करी कंपिला धरणी। सपत ब्रह्मांड कंपाइला काल पाणी। जीवजंतु माने तहु होइले विनाश। एक खंड होई गला मेदिनी आकाश। नवखंड मेदिनी जे सपत सागर। जलमय सकल जे हेला एकाकार। महानव परायके दिशिला धरणी। प्रलय होइला बोली देव लोके भणी। विचारिले संसार तो हेला जयमय। एके तो चर चर सबु हेला क्षय। देख देख किया कूल हुए महिस्थली। महागिरी माने जही पड़िछंती ढली। प्रचंड पवन पुणी महानव पाणी। हांदोला करन्ते कंपु अछई धरणी। गगन को हेठाई जे टेकिला लहरी। वज्राघातरे मंदर गिरी हुए चूरी। गगने गमन कले देख महाजल। देखि करी भय कले देवता सकल। गगन को उपक्षिण लुचिले स्वर्गरे। शुण तुह महीपति एथु अनंतरे। करन्ति जे मेघमाळ घोर जल वृष्टि। देखु देखु जल धारा घोटी गला सृष्टि। मने विचारिले बे प्रलय होइला। जहु से सुरथ विष्णु लोक को गमिला। निश्चय ए घांति शेष हेबे सुरगण। निकट होइला आसी आंभर मरण। यद्यपि मरिब तेबे न करिब हेळा। आकाश गंगार बरसिब जल धारा। एते बोली करी मेघ पवनर बळे। चाणिन पथर बरसंती एक मेळे। घोर गरजन महापवनर नाद। देवलोके शुणी करी लभिले विषाद। मेरु कंपमान हेला जल टळ टळ। सते कि स्वर्ग भुवन पड़ी जीव तळ। अति अगोचर अटे संसार बाणी। कुरुम जे चमकर आकुल नागुणी। जुग परिजन्ते हेला बरसा दुस्तर। 10 दिग पूर्ण कला सेहि जलधार। जलधार पतन रे पुरिला धरणी। विश्वहारा भर एबे आच्छादिला पुणी। पड़ीगले महादेवी रसा तले जाई। ब्रह्मलोक जिणी सेहु शबद शुभई। अशेष बारिधि होई गला कआकुल। सूर्यमंडल को जिणी उछुलई जल। मेदिनी टळन्ते झଳି पड़े अष्टगिरी। गगन भुवन मेरु गिरी अछि धरी। प्रलय जल जाइण घोटन्ते आकाश। नागलोक सहित रे पृथ्वी गला नाश। प्रलय मेघर सदा घोरर बवाणी। प्रचंड पवन बही उठई उजाणी। बेळु बेळ जल जाई घोटिला गगने। देखि करी भय कले सुर लोक माने। मने महाभय पाई पलायन सुरे। जाई करी उठिछंती सुधर्मा सभारे। प्रलय पाणी की देखि मनर तरस्ते। सुधर्मा सभारे जाई मिलिले समस्ते। चंद्र सूर्य वरुण जे कुबेर नैऋत। बिहंता विष्णु देवादि सकल मरुत। तार बार करण जे नवग्रह जोग।
ଦଶ ଦିଗ ପାଳ ଚାରି ମେଘ ତହିଁ ଯୋଗ ଚାରି ବେଦ ଆବର ଯେ ଷଟ ଶାସ୍ତ୍ର ସହିତେ ଅଇଲେ ସକଳ ଜୀବ ଘେନି ଜନ୍ତୁ ନାଥେ ସିଦ୍ଧଗଣ ସାଧକ ଯେ ଭଗବନ୍ତ ଋଷି ପ୍ରଳୟ ଜଳ ଦେଖିଣ ସଭା କଲେ ଆସି ଦେବସ୍ତ୍ରୀ ବିଦ୍ୟା ଧରି ଗନ୍ଧର୍ବ କିନ୍ନର ସମସ୍ତେ ଉଠିଲେ ଆସି ସୁଧର୍ମା ସଭାର ଅଶେଷ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ମଧ୍ୟ ଯେତେ ସିଦ୍ଧ ଅଙ୍ଗ ସୁଧର୍ମା ସଭାରେ ସର୍ବେ ହେଲେ ଏକ ସଙ୍ଗ ଧନ୍ୟ ସେହି ସୁର ସଭା ବଡ଼ଇ ଦୁର୍ଲଭ ଯେତେକ ଲୋକ ମିଳନ୍ତି ସବୁ ଦିଏ ଠାବ ପ୍ରଳୟ କାଳରେ ତହିଁ ସର୍ବସୁର ଗଣ ସୁରଗିରି ଶିଖରେ ଯେ କଲେ ବିହରଣ ଅଚିନ୍ତା ହୋଇ ସୁଧର୍ମା ସଭା ମଧ୍ୟେ ବସି ବେଳୁ ବେଳ ପ୍ରଳୟ ଯେ ଘୋଟିଲା କର୍ଷି ଦେବତାଙ୍କ ଆତଙ୍କ ଯେ ଦେଖି ଦେବଗିରି ବେଗ ବେଗ ବଢ଼ଇ ସେ ବିଶ୍ୱରୂପ ଧରି ପ୍ରଳୟ ସାଗର ଘୋଟି ଗଲା ଶୂନ୍ୟ ମାର୍ଗେ ଦେଖି ସେହୁ ସରୁ ସଭା ବଢ଼େ ବେଗେ ବେଗେ ପ୍ରଳୟ ପୟୋଧି ଜଳ ଦିଶେ ଦିବ୍ୟ ଶୋଭା ଦେବତାଙ୍କୁ ଘେନି ରହିଛନ୍ତି ସୁର ସଭା ଶୂନ୍ୟକୁ ବଢ଼ଇ ଦେବତାଙ୍କ ମନ ଜାଣି କେବେ ହେ ଲଙ୍ଘି ନ ପାରେ ତାକୁ କାଳ ପାଣି ଏହି ରୂପେ ରହିଲା ସେ ସତ ଯୁଗ ଯାଏ ଅଚିନ୍ତେ ରହିଅଛନ୍ତି ସର୍ବଦେବତାଏ ଶୁଣ ଆହେ ମହାରାଜା କହେ ମହାମୁନି ପ୍ରଳୟ କାଳର କଥା ପୁଣ୍ୟ ବେଦ ଧ୍ୱନି ପଢ଼ନ୍ତେ ଶୁଣନ୍ତେ ଲୋକ ଦିବ୍ୟ ଗତି ପାଇ ସକଳ କଷ୍ଟରୁ ତରି ଚୌବର୍ଗ ଭଇ ପ୍ରଳୟ କାଳ ଜଳରେ ବିଶ୍ୱ ଗଲା ନାଶ ଦେବତାଙ୍କୁ ମାରିବାକୁ କରିଛି ସାହସ ଦେବଲୋକେ ସଭା ମଧ୍ୟରେ ଥିବାରୁ ଯେ ବସି ପ୍ରଳୟ ଜଳ ତାହାକୁ ନ ପାରେ ଆକର୍ଷି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ପ୍ରଳୟ ଜଳ ଅଟେ ଗୋସାମଣି ସକଳ ଭକ୍ଷିବ ବୋଲି ଦେଲା କାଳ ପାଣି ମହାଯୋଗୀ ପୁରୁଷ ଯେ ଅଟେ ହିମଗିରି ତେଣୁ ଲଙ୍ଘି ନ ପାରଇ ତାକୁ ଶାକମ୍ବରୀ ତହିଁକି ବିଧାତା ଏକ ଉପାୟ ସୃଜିଲା ଦେବାନ୍ତକ ଚକ୍ର ସିନ୍ଧୁ ମଧ୍ୟ ରହିଥିଲା ପ୍ରଳୟ ଜଳ ଘୋଟିଲା ଯହୁଁ ଅନ୍ତରାଳ ଆକର୍ଷି ଘୋଟିଲା ସେହି ମେରୁଗିରି ତଳ ଚକ୍ର ଆଘାତରେ ମେରୁ ହେଲା ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ପଡ଼ିଲେ ସର୍ବଦେବ ଅଗାଧ ସିନ୍ଧୁ ଗଣ୍ଡ ଦେବତାଙ୍କ ଚକ୍ର ସବୁ କାଟି ପକାଇଲା ଜଳଚର ସହିତରେ ସର୍ବନାଶ କଲା ଅନନ୍ତ କୋଟି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ହେଲା ଅନ୍ଧକାର ଧର୍ମଲୋକ ପରିଜନ୍ତେ ବଢ଼ିଲା ସାଗର ଧର୍ମନାଶ କରି ବ୍ରହ୍ମା ନିକଟେ ପ୍ରବେଶ ଦୈବ ସହିତେ ସର୍ବେ ଗଲେ କବିନାଶ ବିଷ୍ଣୁ ଲୋକ ସହ ରୁଦ୍ର ଲୋକ ଆଦି କରି ଦେବ ଦୈତ ମାନବ ନାନା ବନଚାରୀ ସ୍ଥାବର ଜଙ୍ଗମ କୀଟ ପତଙ୍ଗ ସହିତେ ସର୍ବେ ନାଶ ଗଲେ ଥିବେ ଏ ସଂସାର ଯେତେ ଶୂନ୍ୟ ଠୁଳ ପରିଜନ୍ତେ ଆଚ୍ଛାଦିଲା ପାଣି ଏଥୁ ଅନନ୍ତରେ ଶୁଣ ଆହେ ନୃପମଣି ଯେତେବେଳେ ସବୁ ସୃଷ୍ଟି ପ୍ରଳୟ ହୋଇଲା ଜୀବଙ୍କୁ ବିନାଶ କରି ଜଳଧି ଘୋଟିଲା ସକଳ ଲୋକ ଉପରେ ନିରାକାର ସ୍ୱାମୀ ବିରାଟ ପୁରୁଷ ସେ ଯେ ସର୍ବ ଅନ୍ତର୍ଯ୍ୟାମୀ ଅନାଦି ପୁରୁଷ ସେହି ଅନାଦି ଅଚିନ୍ତ୍ୟ ପ୍ରଳୟ କାଳରେ ସେହି ହେଲେ ଦେହବନ୍ତ ଅକ୍ଷୟ ତରୁବର ଯେ ତରୁ ନାମେ ବଟ ପ୍ରଳୟ ପାଣିରେ ସେହି ଅଟଇ ଅତୁଟ ମହାଜଳର ଭିତରେ ବୁଢ଼ୀ ବୃକ୍ଷ ଗୋଟି ଶାଖା ଅଗ ଖଣ୍ଡିକି ଯେ ଦିଶୁଅଛି ଫୁଟି ସେବଟ ପୁଟ ଉପରେ ଦ୍ୱାଦଶ ଅଙ୍ଗୁଳ ପୂର୍ଣ୍ଣମୀ ଶଶୀ ପରାଏ ଦିଶଇ ଉଜ୍ଜଳ ସେବଟ ପୁଟକୁ ଦେଖି ତୋ ସ୍ୱଭାବ ଗ୍ରାହୀ ବାଳକ ରୂପକୁ ଧରି ବିଜେ କଲେ ତହିଁ ଉତ୍ତାନ ସାଇ ହୋଇଣ ଶୋଇଲେ ମୁକୁନ୍ଦ ସଂସାରର ଖେଳ ଘର ଭାଙ୍ଗି ସର୍ବଦ୍ୱନ୍ଦ ବଟପୁଟର ଉପରେ ଦିବ୍ୟ ରୂପ ଧରି ଯୋଗ ନିଦ୍ରା ଗଲେ ସଂସାରର ଚିନ୍ତା ସାରି
परम पुरुष तहि शोइले निश्चिन्ते अनंत कोटि ब्रह्मांड रखी गर्भगते महाजल रे जेतेक होइथिले हत सकल जीव आत्मा जे होइले कत निराकारंक अंगरे विश्रामिले जाई तेणु सेहि मूर्तिमंत होइले गोसाई सकल जन हृदय मध्यरे संभाली तेणु से स्वामीर नाम अटे बनमाली नानादि स्वरूप जहु होइले कत तेणु निराकार नाम बिहिले अच्युत शबद लीन करिण निशबद होई देवंग धरी जोग निद्रा भावग्राही शुणन्तु महाराजा जे बण पुरुष जलधि उपरे होई अछंती प्रकाश निगम अंग परि से को आत्मा पूर्ण सबुठारे ठोल होइले को एक जन परम आत्मा अटंती सेहि आदि मूल तहु राजा आतजात हुअन्ति सकल सेहि परम ब्रह्म जान निराकार रूपी भवन भाव को घेनी बहु रूपे व्यापी प्रलय काल रे जेहु सर्वजीवनासी एक अंग घेनिण हेले कल्पवासी सामान्य जीव गोटी जे बेक प्रमाणे बटपुटे शोइले क प्रभु नारायणे निर्मल अंगु विराजे सुधांशुर ज्योति गर्भे विकास पुणी अशेष धरित्री ए वचन शुणी पुणी से सुरथ राजा कल्पमुनि चरणे कला दिव्य पूजा करपत्र जोड़ी पुणी पचारे नृवर भूमहारुषि कहवा मते प्रतिकार कथा पुछिवाकु मते लागू अछि भय निंदा कले तो सुकृत मान जीव क्षय नहिले मन को मोर न हुए परते संदेह पड़िला ताहा फेड़ी कह मते तुम्भे कहिल हे देव प्रलय काल रे बटपुटे शोइले परम निराकारे सामान्य अंग को स्वामी धइले अच्युत अशेष धरणी केन्हे स्थित गर्भगत जेबे क प्रमाण अटे जेवण शरीर काहिरे संहारिले से तेड़े भारा भोर आउ एक कथा मते कह महामुनि केते काल रे प्रलय होइला मेदिनी केते काले ब्रह्मलोक हुई विनाश केते काल रे जलधि घोटई आकाश केते काल रे नूतन हुए पुणी सृष्टि एकथा संक्षेपी मते कह तपनिधि तेबे सिना जे कारण हेब शुणिबार आहे महाऋषि मते प्रतिकार कर राजार जे शुद्ध चित्त देखि महाऋषि प्रलय कालर बाणी कहन्ति विशेषी शुणतु ह महाराजा दिव्य ज्ञान बाणी अशेष जन्मर पाप ध्वंस कर शुणी तु ही जहा पुछा कलु जुगान्तर बाणी तहिर तदंत तेबे शुण नृपमणि षड़ निश्वास रे मुहूर्ते क बोली कही चारि मुहूर्त के लिता एक जे बोलाई चारि लिता होइले जे विश्वा बोली गणी 16 विश्वारे दंडे क बोली परिमाणी ए विधि 60 दंडे रात्रे क दिवस से परि 300 दिने हुए एक मास एमंते 12 मास रे बरसे क भोग 17,28,000 सहस्र सत्य जुग त्रेता 12,96,000 सहस्र वर्ष द्वापर 8,64,000 सहस्र शेष 4,32,000 सहस्र कଳି शेष शुणिन सुरथ राजा होइले कतोष सत्य जे त्रेता द्वापर कଳି जे बेसरे एतेक गंडा ए जुग बोली नृपवरे धाता कुए विधि सहस्र गंडा जुग दिने रात्रि ही सहस्र गंडा हुए विद्यमाने दिवस अंते रजनी जहु परवेश संध्या शेष करी ब्रह्मा शयने आलस
ଶପଥପୁରର ଅନ୍ତେ ବୈକୁଣ୍ଠ ଅଛି, ତହିଁ ନିଦ୍ରା ଯାଇଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ବତ୍ସି। ସେ ବିଷ୍ଣୁ ନାଭିରୁ ଏକ ପଦ୍ମ ଫୁଲ ଫୁଟି, ରାତ୍ରେ ଶୋଇଲେ ତହୁଁ ଯହୁଁ ପରମେଷ୍ଟି। ରାତ୍ରେ ଶୋଇଲେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡେ ଘେନି ଯାଏ ଜଳ, ଇନ୍ଦ୍ରାଦି ସହିତେ ନାଶ ଯାଆନ୍ତି ସକଳ। ସ୍ଥାବର ଜଙ୍ଗମ କୀଟ ପତଙ୍ଗ ଯେ ବନ, ଭୂପୁର ଯେ ଭବପୁର ଆଦି ଅବସ୍ଥାନ। ବ୍ରହ୍ମଜାମିନୀରେ ସର୍ବେ ହୁଅନ୍ତି ବିନାଶ, ପୁଣି ଧାତାକୁ ଯେ କାଳେ ହୁଅଇ ଦିବସ। ନିଦ୍ରା ଭଗ୍ନ ହୋଇଲେ ସେ ଉଠି ପଦ୍ମ ଯୋନି, ପୁଣି ସୃଷ୍ଟି କି ସୃଜଇ ବେଦ ଶାସ୍ତ୍ର ଘେନି। ସୃଷ୍ଟି ସୃଜିଥିବାରୁ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ବ୍ରହ୍ମକୃତ, ଦିବସର ପ୍ରତିପାଳି ରାତ୍ରେ କରେ ହତ। ଏ ବିଧି ଧାତାକୁ ହେଲେ ରଜନୀ ଦିବସେ, 360 ଦିନେ ହୁଅଇ ବରଷେ। 720 ଜନ୍ମ ହୁଅନ୍ତି ଏତେକେ, କରାଉଛନ୍ତି ସଂସାରେ ଆତଜାତ ଥକେ। ଏହି ପ୍ରକାରେ ହୋଇଲେ ବରଷେ ଗଣିତା, 77 ବର୍ଷ ଜିଅଇ ବିଧାତା। ଏ ବିଧାତା ପୁରୁଷର ଆୟୁ ଶେଷ କାଳେ, ଶୁଅଇ ଦେବନାଶନ ବଟ ବୃକ୍ଷ ଡାଳେ। ସେ ଦେବନାଶନ ବଟେ ଶୋଇଲେ ଏକାନ୍ତେ, କାରୁଣ୍ୟ ଜଳ ଘୋଟଇ ସକଳ ଜଗତେ। ସକଳ ଜୀବଜନ୍ତୁ ଏ ହୁଅନ୍ତି ନିପାତି, ସକଳ ଆତ୍ମା ସଂଘରେ ଆଣି ଜନ୍ତୁପତି। ସକଳ ଜୀବକୁ ଘେନି ଯାଇ ଜନ୍ତୁରାଏ, ପ୍ରଳୟ କାଳରେ ଆଦି ଗର୍ଭରେ ସମ୍ଭାଏ। ସେ ଧର୍ମ ଦେବତା ଜନ୍ତୁ ମାନଙ୍କୁ ସଂହାରି, ଅନେକ କାଳ ଯାଏ ସେ ରହେ ଦେହ ଧରି। ଧର୍ମକୁ ସେ ଅନାୟତ ହୁଏ ତେତେବେଳେ, ବିଶ୍ରାମ କରଇ ଯାଇ ବ୍ରହ୍ମା କମଣ୍ଡଳେ। ଧର୍ମ ଯେଉଁ ସମୟରେ ହୁଅନ୍ତି ଗୋପନ, କଳ୍ପେ କହିଲା ବୋଲି ହୁଅଇଲେ ଲେଖନ। ବ୍ରହ୍ମା କମଣ୍ଡଳେ ଯାଇ ଆଦିତ୍ୟ ରହିଲେ, ବିଧାତା ଜାଣି ଗର୍ଭରେ ତାହା ସଂହାରିଲେ। କମଣ୍ଡଳୁ ଗର୍ଭେ ଥାଇ ବିଧାତା ପୁରୁଷ, ଧ୍ୟାନ ଚିନ୍ତା କରଇ ସେ ବିଷ୍ଣୁ ବିଶ୍ୱବାସ। ବିଧାତାର ମନ ଜାଣି କରି ବାସୁଦେବ, ବିଶ୍ୱ ଗର୍ଭରେ ଦିଅନ୍ତି ତାକୁ ନେଇ ଠାବ। ବିଧାତାକୁ ସଂହରିଣ ବିଷ୍ଣୁ ଗର୍ଭ ଗତେ, ଈଶ୍ୱରଙ୍କ ଗର୍ଭେ ଯାଇ ରହିଲେ ନିଶ୍ଚିନ୍ତେ। ଈଶ୍ୱର ସଂହାର କରି ବିଶ୍ୱଭାରା ଭର, ଯୋଗ ବଳେ ରହିଲେ ଯେ ଯୁଗ ଗଣ୍ଡାବାର। ପ୍ରଳୟର ଜଳ ଯହୁଁ ହେଲା ଅକଳଣା, ସେ ଯୋଗାଧି ପୁରୁଷର ହେଲା ଯୋଗ ବଣା। ଜଟା ମଧ୍ୟରେ ରହିଥିଲେ ଦେବ ସୁଧାକର, ରହିଲେ ତାହାଙ୍କ ଗର୍ଭ ମଧ୍ୟ ଦିଗମ୍ବର। ସହି ନ ପାରିଣ ରୁଦ୍ର ତାପସ ସଧର, ଆତଙ୍କେ ସେ ସୁମରିଲେ ନିତ୍ୟ ନିରାକାର। ନିରାକାର ପୁରୁଷ ଯେ ଶୂନ୍ୟ ଥିଲେ ବ୍ୟାପୀ, ଚନ୍ଦ୍ରଦେବ ତାଙ୍କୁ ସଂହରିଲେ ପୁନରୂପୀ। ଚନ୍ଦ୍ରନାଶ ଗଲେ ଚନ୍ଦ୍ର ପ୍ରଳୟ ହୋଇଣ, ସବୁ ଆତ୍ମା ସଂହରିଲେ ମର୍ତ୍ତେ ନାରାୟଣ। ଦୈବ ସହିତେ ସବୁ ନାଶ ଯହୁଁ ଯାଇ, ତେଣୁ ଦୈବୀ ପ୍ରଳୟ ବୋଲି ତାକୁ କହି। ସେ ଦୈବୀ ପ୍ରଳୟ ଯେ ଘୋଟିଲା ଜଗତ, ଦେହ ଧରି କରି ଏହା ରହିଲେ ଅଚ୍ୟୁତ। ତୁହି ପୁଛିଲୁ ପ୍ରଳୟ ହୁଏ କେତେ କାଳେ, ଅସଂଖ୍ୟ କଥା କହିଲୁ ତୋତେ ଧର୍ମ ବଳେ। ସାମାନ୍ୟ ବିଷ୍ଣୁ ବୋଲିଣ ପଚାରିଲୁ ଯାହା, ସେ କଥା କହିବା ଶୁଣ ଆହେ ନର ନାହା। ନିରାକାର ବୋଲି କରି ଯେ ବଣ ପୁରୁଷ, ତାହାଙ୍କ ମହିମା ବ୍ରହ୍ମା ନ ଜାଣଇଲେ ସ। ନିର୍ଗୁଣ ପୁରୁଷ ତାର ବର୍ଣ୍ଣ ଚିହ୍ନ ନାହିଁ, ଏକେ ତୋତେ ବୋଲି ତାକୁ ନ ଜାଣନ୍ତି କେହି। ଅଜେୟ ପୁରୁଷ ସେହି ସର୍ବଦା ସେ ସ୍ଥିତ, ସଂସାରର ଚେଷ୍ଟା ଯାର କୌତୁକ ମତ। ଇଚ୍ଛାରେ ପାଳଇ ଇଚ୍ଛା କଲେ ସଂହାରଇ, ଏକ ସ୍ୱରୂପେ ଅନେକ ଦେହ ସେ ଧରଇ।
ज्येष्ठ पुत्र धरे सेहि कनिष्ठ जे सेहि आकार वर्जित निराकार जे अदेहि सकल आत्मा स्वरूप अटे सेहि मूल महापुरुष बोलाई तेणु शून्य ठूल सेहि ठूल पुरुष जे प्रलय काल रे कौतुके शोइले बटपुरर शिखरे अशेष ब्रह्मांड भरी निज गर्भ गते एकथा शुणी संशय लागिला कमते से कथा आगे कहिब तोर विद्यमाने जहाँ आम्भे प्रत्यक्षरे देखुछु नयने से कथा तोहर आगे कहिबा स्वरूप शुण तु ही एक मने सिंधु देश नृप जेबण दिने प्रलय घोटिला संसारे आम्भे जेथिलु गगन ध्वनि गिरिबरे से गिरिबर प्रलय कालरे टळन्ते महाअर्णव भितरे पड़िलु जुगान्ते विष्णुर बरे अमर आम्भर जे काय ब्रह्मा कपाଳରେ ମଧ୍ୟ ନହୁଁ ଆମ୍ଭେ କ୍ଷୟ दैवी प्रलय काले महानव जले आकुल होई न पड़िथिलु जे अथळे हेठ बुड़ होई आम्भे जाऊँ थाऊँ भासी विष्णुंकर बर को जे मने मने घोषी आतंग होई न डाक देलु एक बारे तत्क्षणे सुप्रसन्न हेले निराकार भावकु प्रसन्न जहूँ भकत सदर आतंक नाशन अटे महिमा जाहार प्रलय काल रे सेहि बट पुटे थाई ए मोहर आतंक जे शुणिले गोसाई जेबेक प्रमाण अटे जेवण शरीर जोजने कलम्ब तहु भुजे को बाहार से जल भितरु मते अंतरिक्षे नेले मुख को विस्तार करी गर्भे संघरिले मुहि जाइण ताहांक गर्भरे पशिली प्रलय काल दूरित तक्षण नासिली विष्णुनाथंक गर्भरे पशिली निश्चिंते द्वितीय पृथ्वी प्राय लागिला तो मते मने मने विचारिली प्रलय तुटिला नूतन सृष्टि तो एबे उदित होइला से विश्वगर्भ भितरे अछि महामही 14 भुवन सह पुरी अछि तही नवखंड मेदिनी जय सपत सागर मेरु सहित रे पुणी अष्टगिरिवर द्वादश क्षेत्र जे पंच वैकुंठ मूले गंगा को आदि करिण पृथ्वी शयले नदी गिरी कंदर जे नाना देश मान 56 कोटि जे जीव सह नाना वर्ण स्थावर जंगम कीट पतंगादि करी विष्णुनाथंक गर्भरे अछि देह धरी पाताल वैकुंठपुरे नाग पुच्छ से जे अचिंतारे निद्रा जाई छंती देवराजे पाद तले बसी छंती लक्ष्मी सरस्वती सहस्र फणा उपरे विजय श्रीमूर्ति अष्टकूल नाग आउ मंडुकी सहिते गज आदि करिछंती विष्णु गर्भगते अमराधि भुवन से सुधर्मा सभारे सकल देवंको पुणी देखिलु नेत्रे इंद्रचंद्र कुबेर जे पर्वत नैऋत एकादश रुद्र आउ द्वादश आदित्य जम वैश्वानर आदि 10 दिगपाल तार 12 जोग जे करण मेघमाल 4 जुग सहित रे जे संबर आदि आस्थान पुनरे बसी छंती लंब भेदी ऐरावत गज आउ उच्चै श्रवा अश्व मनोहर विमान जे अछि तहि पास आकाश गंगा सहिते नंदन वनस्थ विष्णुक गर्भ भितरे देखिले समस्त गंधर्व कुमार देव स्त्री अपसरी सूरजे असुर आदि सर्वे छंती पुरी ब्रह्मांकर सहित रे ऋषि मुनि गण गावंती निगम श्रुति शास्त्र जे पुराण
विष्णु कीर्तिमान करुअछन्ति बखाण पुण्य कथा मान कहुअछन्ति ब्राह्मण नृत्य गीत मान हेउछन्ति ठाबे ठाबे के अंत करिब जेते अछि विष्णु गर्भे विष्णुकर कौतुक लीला अवतार ठाबे ठाबे परकाश होइछि अपार चंडी रामायण आउ भारत सहिते अनेक पुराण अछि विष्णु गर्भगते ए 14 भुवन रे जेते कीर्तिमान निराकार गर्भे होई अछन्ति स्थापन से कथा देखि आनंद मोर पंचमन कौतुके बोली देखिली मुहि सर्वस्थान अनेक काल पर्यंत बुलिली गर्भरे जोगे जाइण मिलिली गंगा नदी तीरे से नदी तीरे बसिण आरंभिली तप शुण आहे महाराजा सिंधु देश नृप विष्णुक गर्भरे आंभे प्रलय कालरे अचिंता होई रहिलु गंगा नदी तीरे तुही जेणु पचारिलु विष्णु आदि वाणी तदंत करी कहिलु मोते नृपमणि देखिबाकु देह जब अंगुष्ठीर परी गर्भरे पशि देखिली सर्व अछि पुरी केहि न जानन्ति विष्णु मायार तदंत नहिले केमन्ते नाम बोलान्ति अनंत जगाधि पुरुष सेहि मायार कारण ताहांकर माया केहि न जानन्ति पूर्ण शून्य पुरुष जे सेहि अणाकार रूपी सकल ब्रह्मांड माया रूपे छन्ति व्यापी प्रलय काले अछन्ति कौतुक रूपे बटपुट मध्य रही अछन्ति से गोप्ये अशेष कोटि धरणी संसार गर्भरे जे सनेक दिन कर संभाळ घटरे सेहि सदृश जगत तहि अछि पुरी तेणु बोलाई से विश्व गर्भ नर हरि से प्रभुंकर महिमा अगोचर मोते तदंत करी मु ताहा कहिबहि केते केवल तू आदिवाणी जानिबार पाई ठीक ठीक करी तोते कहिली बुझाई विष्णुकर दिव्य कीर्ति शुणन्ते राजन हेळे तुटी जीव एही संसार बंधन बंदई श्री दुर्गा देवी जगत तारिणी दुस्सह दैत्यंकु नासी रखिलु धरणी देवता मानंकु रखी भखिलु असुर रक्षिणी भक्षिणी नाम तेणु अटे तोर जगत को पालिले से जगत जनमात तोहरी संचिला सिना अशेष जगत स्थावर जंगम कीट पतंगादि करी रिपु घेनी जात हेले अंगरु तोहरी तेणु करी नाम तोर बोलाई रूपा पाइलु परम गति जपिण जपा अष्टांग जोगकारिणी तोहि महाकाया केहि जानी पारे नाही केते तोर माया अचिंता नाम तोहर अनंत महिमा प्रथम रे दुर्गा देवी द्वितीय रे उमा तृतीय रे कात्यायिनी चतुर्थे इंद्राणी पंचमे होइलु देवी शिवर घरणी षष्ठे कुमारी सप्तमे तु मात कालिका अष्टमरे जय चंडी नवमे अंबिका दशमरे नारायणी एगारे पार्वती द्वादशे जोगिनी त्रयोदशे भगवती चतुर्दशे त्रिपुरा तु पंदरे मंगला षोडशे कुमारी तु ही सुरंगी अबला सतरे तु सत्यवती अठरे बाराही सहस्रे को नाम तोर कोटि माया देही एही अष्टादश नाम मोक्षर कारण प्रतिदिन एक बार पढ़ंती जे जन पाप आदि महापाप हुई दहन ग्रह रोग पीड़ा आदि भय क्लेश मान जीवन्ते अन्न बसन मिले ताकू भोले बैकुंठ पाई पूर्ण जीवन तेजिले जय जय चंडी मते उद्धार संसारु
तू ही मोर माता पिता तू परम गुरु, तो पाद बिनु मोहर अन्य आश्रा नाही। दुर्गति तारिणी माग कर मते त्राही, महादेव दास भावे से नामकु नित्य। माया मोह संसार तरिबा निमन्ते। सृष्टि प्रक्रिया शुणिबा हे साधु जने अपूर्व वचन। जेवण शास्त्र शुणिले लभि पुण्य धन। दुर्लभ वाक्य मार्कंड ऋषिंकर शुणी, कर जोड़ी कहि जे सुरथ नृमणि। आहे महाऋषि मोर भक्ति घेनिबा, पवित्र पुराण मते विशेषी कहिबा। जगतरे घटिला से प्रलय जलधि, बटपुट मध्य निद्रा गले दयानिधि। सचराचर सृष्टि की गर्भरे पुराई, जोग निद्रा गले से ही जगत गोसाई। केते कालरे से निद्रा भांगिला तांकर, केमंत करिण पुणी सृजिले संसार। एही विस्तारी कहिबा हेउ मोर आगे, लभिबी मो पुण्य गति तुम्भ अनुरागे। राजार वाक्य कहंती से ही ब्रह्म ऋषि, शुणतु हो महाराजा पुण्य रथ बंशी। कारुण्य जल राशि जे घटिला संसार, सकल विनाश करी प्रभु निराकार। पाद तले बसिछंती अनादि शक्ति, एक रुबेनी स्वरूप से ही मायावती। जल सज्जारे विजय अनादि पुरुष, शुणतु ही एक मने पुराणर रस। अचिंतारे निद्रा जाइछंती स्वामी भोळे, कोटिए सहस्र जुग बही गला हेळे। पुराण पुरुष सुखे निद्रा रे अचेत, जलमय ए संसार हुए आकुलित। प्रलय नारायणଙ୍କ पाद तले थाई, मने विचारिले जोग निद्रा महामाई। कोटि सहस्र जुग तो होइला को आसी, आसन तो न तेजिले प्रभु ब्रह्म राशि। रात्र दिवस होइब आउ केउ मते, एथकु उपाय बा करिबा केमन्ते। परम पुरुष हेले निद्रारे मोहित, वेदमय अंग हेला निद्रारे मोहित। 84 घंटा जुग एथकु धारण, आत्मा संचिवे अशेष जंतुंकर पूर्ण। शबदरु शंकर जे निशबदु लीन, उपाय करिबी मुहि एहि भिन्न भिन्न। निद्रार स्वपन जेणु अटइब इरी, सोपाने श्रम पाइले निद्रा अपहरी। मु एबे महाप्रभुଙ୍କୁ स्पंदन देखाई, भांगिब जोग निद्रा लोक हित पाई। एते बोली आदि देवी महारूप धरी, छाया विकासिला सेहि त्रिपुर सुंदरी। जगत ईश्वर प्रभु सोईछंती भोळे, स्वप्न देखंती कौतुके निडोळे। त्रिलोक्य मोहिनी सेहि अपूर्व सुंदरी, चारु सुलक्षणी देवी दिव्य रूप धरी। निद्रारे ताहांक रूप देखिण अच्युत, मने मने महाप्रभु होइले मोहित। सत्यप्राय मणि करी करन्ते श्रृंगार, जोग निद्रा भाजी गला क्षरे शुक्रधर। चेताहीन हुअन्तेण देह श्रम पाए, उठिले को निद्रा भंग होई देवराए। श्रीअंगरु दिव्य तेज पड़न्तेण खसी, बाम कर तले ताहा धरी ऋषिकेशी। अंगुष्ठी संधिरे बीर्ज 3 धार होई, गली पड़िला से महाजल मध्य जाई। अक्षय बीर्ज जे श्री अंगरु क्षरिला, महाजले पड़ी करी क्षय जे नहिला। 3 पुत्र होइले कतहु उत्पत्ति, कहन्ते जे अगोचर ताहांक मूरति। ए वचन शुणी करी पुछिला सुरथ, विनय भाव होइण जोड़िबेनि हस्त।
ଭୋମହା ଋଷି ମୋହି ଯେ କଥାଏ ପୁଛଇ ତହିଁର ଚରିତ ମୋତେ କହିବା ବୁଝାଇ ନିରାକାର ବୋଲି କରି ଯେ ବଣଇ ସ୍ୱାମୀ ଅଲେଖ ପୁରୁଷ ଯେ ହୁକି ବନିବି ମୋହି ଅକ୍ଷରେ ନ ମିଶାଇ ଯେ ବେଦରୁ ବାହାର ସାହସ ଖାସ ବଦ ଯେ ନଥାଇ ଯାହାର ସେ କେମନ୍ତେ ନିଦ୍ରା କାଳେ ଦେଖିଲେ ସୋପନ କେଉଁ ଯୁବତୀ ମହିଳା ତାହାଙ୍କର ମନ ନିବିଡ଼ ଅଙ୍ଗୁ ଖସିଲା କେନେ ବ୍ରହ୍ମବୀର୍ଯ୍ୟ ଏକଥା ଶୁଣିଣ ମୋତେ ଲାଗିଲା ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଯେମନ୍ତେ ପ୍ରତେ ଜୀବିତା କହ ମହାମୁନି ଏତେ ବୋଲି ସ୍ପର୍ଶ କଲେ ଭୂମିରେ ମୂର୍ଧନି ରାଜାର ଭକତି ଦେଖି ସେହି ବ୍ରହ୍ମବେତା ବଦୟନ୍ତୀ ମାରକଣ୍ଡ ଶୁଣ ମହାଜ୍ଞାତା ଗହନ କଥା ଏହା ଯେ ପଚାରିଲୁ ଆଣି ଶୁଣ ଆହେ ମହାରାଜା ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ବାଣୀ ଅନାଦି ପୁରୁଷ ସେହୁ ଅଟେ ଯୋଗ୍ୟବନ୍ତ ଶାଖା ଦେବୀଙ୍କର ସେ ଯେ ସହଜେ ବେଦାନ୍ତ ଅନାଦି ନାମରେ ଯେହୁ ତାହାଙ୍କର ପ୍ରିୟା ଯୋଗନାଶିନୀ ବୋଲାଇ ସେହି ଯୋଗ ମାୟା ପ୍ରଳୟ କାଳେ ପାଇଲା ସେହି ଅଧିକାର ବିଷ୍ଣୁ ନିଦ୍ରା ଗଲେ ସେହି ଘୋଟଇ ସଂସାର ପ୍ରଳୟ କାଳେ କଲେ ସଂସାର ଯେ ନାଶ ମହାରାତ୍ରି ସ୍ୱରୂପରେ ଘୋଟଇ ଆକାଶ ଭାବିନୀ ରୂପେ ବସିଲା କୃଷ୍ଣଙ୍କର କୋଳେ ନିଦ୍ରାବତୀ ରୂପରେ ସେ ବସେବେନି ଡୋଳେ କାମାକ୍ଷୀ ରୂପରେ ପୁଣି ଶ୍ରୀଅଙ୍ଗ ପିଡ଼ିଲା ମୋହନୀ ରୂପ ଧରିଣ ରତି ରଙ୍ଗ ଦେଲା ଯୋଗିନୀ ରୂପେ ପିଡ଼ିଲା ପୁଣି ଯୋଗ ବାଟ ଚଞ୍ଚଳା ରୂପ ଧରିଣ ବେଢ଼ିଲା କବାଟ ପଦ୍ମିନୀ ରୂପ ଧରିଣ ହୃଦ ପଦ୍ମେ ବସି ମହାମେରୁ ରୂପେ ପୁଣି ବହିଲା ଗୋଶୀ ଅନନ୍ତ ରୂପେ କାଟିଲା ସେହି ବ୍ରହ୍ମରନ୍ଧ୍ର ଚୌର୍ଯ୍ୟ ରୂପରେ ହରି ଆଣେ ବ୍ରହ୍ମରନ୍ଧ୍ର ଧାରଣା ରୂପରେ ଟେକି ଆଣିଲା ଉଜାଣି ଚେତନା ରୂପରେ ନିଦ୍ରା ଭାଙ୍ଗିଲା କପୁଣି ସଂସାର ପାଳନ ଅର୍ଥେ ତ୍ରିପୁରା ଯୁବତୀ କାଢ଼ିଲା ସେ ନିରାକାର ଅଙ୍ଗୁ ଦିବ୍ୟ ଜ୍ୟୋତି ବିଷ୍ଣୁଙ୍କର ସେ କଥାରେ ଅଟେ ସ୍ୱୀକାର ଦୁହିଁଙ୍କର ଅନୁମତେ ଖସେ ସୁଧାଧାର ତୁ ରାଜା ନ ବିଚାର ନ କର ଏଥକୁ ବିଷ୍ଣୁ କୌତୁକ କଳି କାଳ ନିମିତ୍ତକୁ ସେହି ବିଷ୍ଣୁଙ୍କ ଚରଣେ ଥାଇ ମୋର ମନ ମହାଦେବ ଦାସ ଭାବି କଲେ କରଚନ ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ଓ ଶିବଙ୍କର ବିବରଣ ଏଥୁ ଅନନ୍ତରେ କଥା ଶୁଣ ହେ ରାଜନ ପ୍ରଳୟ ଜଳେ ପଡ଼ିଲା ବିଷ୍ଣୁ ରେତମାନ ତ୍ରିଭଙ୍ଗୀ ସ୍ୱରୂପ ତହୁଁ ହେଲା ଅବତାର ରୂପ ଗୁଣରେ ଦ୍ୱିତୀୟ ନାହିଁ ପଟାନ୍ତର ପ୍ରଥମରେ ଯେଉଁ ପୁତ୍ର ହେଲା ଉତ୍ପନ୍ନ ଅପୂର୍ବ ହେମ କାନ୍ତି ଯେ କୋଟିଏ ବଦନ ଏକ ଗୋଟି ଭୁଜ ପୁଣି ହୃଦୟ ବିସ୍ତାର ଉଗ୍ରକଣ୍ଠ ତଟ ଅତି ସୁସଞ୍ଚ ଉଦର ସୁଗଠନ ମଝା ବଳି ନ ଯେବେନି ଜାନୁ ଅପୂର୍ବ ଦିବ୍ୟ ଜ୍ୟୋତିରେ ବିରାଜଇତନୁ ଶୁକ୍ଳ ଦଶନ କଟି ତଟରେ ଯେ ଶୋହେ ଅପୂର୍ବ ପ୍ରତିମା ଅନାଦିର ମନ ମୋହେ ସୁବର୍ଣ୍ଣ ପଇତା ଶହେ ଗଳ ନବ ଗୁଣ ଲଳିତ ଶାନ୍ତ ମୂର୍ତ୍ତି ଯେ ସ୍ୱରୂପେ ବ୍ରାହ୍ମଣ ଶୁକ୍ଳ ବର୍ଣ୍ଣ କର୍ଣ୍ଣ ପୁଟେ ଶହେ ରୁଦ୍ର କଢ଼ି କନ୍ଧରେ ଯେ ଉତ୍ତରୀୟ ନାନା ରତ୍ନେ ଜଡ଼ି କର ପଲ୍ଲବରେ ଶୋଭା ପାଏ ରତ୍ନ ମୁଦି କର୍ଣ୍ଣପାଦ ଯାଏ ସର୍ବାଳଙ୍କାରେ ସମ୍ପାଦି ଗାଇଲେ ଶୂନ୍ୟରେ ଉଭା ହୋଇ ବେଦବାଣୀ ସନ୍ତୋଷ ହେଲେ ଅନାଦି ପୁରୁଷତା ଶୁଣି ବ୍ରହ୍ମା ବୋଲି ତାହାଙ୍କୁ ଯେ ରାଇଲେ ମୁକୁନ୍ଦ କୋଳେ ବସାଇଣ ତାକୁ ହୋଇଲେ ଆନନ୍ଦ ଦ୍ୱିତୀୟରେ ଯେଉଁ ପୁତ୍ର ହେଲା ଉତପତି ସୁନ୍ଦର ଗଡ଼ନ ନୀଳ ଇନ୍ଦିବର ଜ୍ୟୋତି
सुप्रसन्न बदन जे पुण्य शशि आभा सर्वांगे विराज आलोकित प्रभा मर्कत कुंडल जोड़ी कर्ण तटे लूले रवि शशि मणि सोहे हृद तट तले बलिन विस्तार अटे चारि भुज दंड शंख चक्र गदा पद्म आवर कोदंड बाहुटी किरीटी विद मुदी कर तल विविध कुसुमरे श्री अंग परिमल नाना मणि गण शोभा पाउछि श्री अंगे कि जानी बिजुली जल धर अंगे अंगे तेसन कि पट्टांतर दिशे आदि तनु सुरंग धर कि बा प्रभातर तनु कटिरे पीत बसन रत्न ओढ़ी आणी चरणरे नुपुर जे सोहे रत्न मणि बेलु बेल दिव्य रूप होइला प्रकाश देखि तो समन हेले अनादि पुरुष आपणार रूप से ही पुत्र कुही देले विष्णुनाथ बोली तांकु श्रीमुखे कहिले हस्त धरी करी ताकु बसाइले कोले पुणी ही पुत्रे कजात होइले सयले सेही पुत्रर महिमा अति अगोचर प्रत्यक्षरे अनादि पुरुष अवतार शरीर निर्मल जेह्ने अकलंक शशि ज्योतिर्मय अंग निंदे काम तेज राशि पांच गोटी बदन जे पंचदश नेत्र श्रीकरे खट्वांग आउ षोल पाशुपत कोटि देशे नीलांबर पन्नग पईता कन्नरे कुंडल जोड़ी अपूर्व शोभिता पंचस्तरी फणासीरे जगत को मोहे कंठरे जे मणिगण अति शोभा पाए सुनिर्मल सुधा अंग दिव्य रस निधि अष्टांग जोग पुरुष परम ज्ञान बुद्धि धैर्य गुण बुद्धि स्तब्ध चरण को चाही परम संतोष मत देले भावग्राही भुज धरिण ताहांकु बसाइले कोले प्रसन्न हो ईश्वर पण तांकु देले ए विधिरे ब्रह्मा विष्णु शिव पुत्र तीनी से अनादिति आरंती तांकु कोले घेनी बोइले जे ही क्षणी तुम्भे तिनी जाओ प्रलय को नाश करी संसार भियाओ आज्ञा पाई कुमरे जे उठी धाती कारे नमस्कार करी चली गले तत्परे महाजल मध्य चली गले नारायण शून्यासने रहिले क आदि नारायण मनरु भी आइले क पूर्व भवन जोग आरोही रहिले तहि निरंजन एथु अनंतरे कथा शुण तु राजन शुणन्ते पाप तोहर होइब दहन विष्णुर जे आदि जन्म शुणिबा दुर्लभ शुणन्ते सकल कार्य होइब सुलभ पापी जन मानकर पाप हब क्षय अपुत्रिक लोक माने लभंती तनय व्याधिवंत लोक माने हुअंती अक्लेशी ज्ञानवंत लोकंकु द्विगुण ज्ञान दिशी ज्ञानी अज्ञानी जे पापी अपापी सहिते तरंती एक मेଳରେ ए शास्त्र शुणन्ते तू हो महाराजा अटु भाग्यवंत प्राणी मंचे जात होई करी शुणिलु ए बाणी सकल पाप तोहर होइला विनाश अप्रमादे लभिबु तु स्वर्ग सुखवास एथु अन्ते अनादिर सेहि तिनि पुत्रे पितांकर आज्ञा पाई गले जल क्षेत्रे थका एक दूर जाई करंती विचार ब्रह्माए बोलई शुण आहे चक्रधर सृष्टि सृजिबा पाई जे आज्ञा देले स्वामी केमंते करि पारिबी पृथ्वी निर्माणी जीवजंतु कथा मान सबु लागे मोते नूतन पृथ्वी होइब कह केउ मते नारायण बोइले जे अछि एक बुद्धि केमंते तुटिब एही प्रलय पयोधि प्रलय तुटिले मुहि करिबि संसार एहा शुणी बोइले क देव देव हर प्रलय सागर सबु सुखाइबि मुहि
ଏଥକୁ ଚିନ୍ତା ତୁମ୍ଭେ ନ କରବେନି ଭାଇ। ଶ୍ରୀହରି ବୋଇଲେ ହର ଉପାୟ ଯେ କର, ଏ ଅପ୍ରମିତ ପ୍ରାଣୀ କି ବେଗ କରି ହର। ବିଷ୍ଣୁନାଥଙ୍କର ଆଜ୍ଞା ପାଇ ପଶୁପତି, ଅଙ୍ଗୁଜାତ କରେ ଭୟଙ୍କର ତେଜ ଜ୍ୟୋତି। ପଦୟନ୍ତୀ ମାରକଣ୍ଡ ଶୁଣ ହେ ନୃପତି, ଈଶ୍ୱର ଅଂଶୁ ବାହାର ହେଲା କେଉଁ ମୂର୍ତ୍ତି। ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ସେ ଦିନ କର ଧର୍ମର ପ୍ରକାଶ, କୋଟିଏ ଅନଳ ଜ୍ୟୋତି ଅନଳ ସଦୃଶ। ପ୍ରଚଣ୍ଡ ଉଗ୍ର ମୂରତି ସେହି ଚଣ୍ଡୀଙ୍କର, ପ୍ରକାଶରେ ତେଜ ତ୍ରାସ ଜ୍ୟୋତି ଯେ ପ୍ରଖର। ରୁଦ୍ର ତେଜ ଜ୍ୟୋତି ଯହୁଁ ଘୋଟିଲା ଗଗନେ, ପ୍ରଳୟ ଅନ୍ଧକାର ଯେ ତୁଟିଲା ବହନେ। ଧୀରେ ଧୀରେ ହୋଇଣ ଯେ ପଡ଼ିଲା ଖସି, ଯେ ସନେକ କୃଷ୍ଣ ପକ୍ଷେ ସଂକୁଚିତ ଶଶୀ। 56 ଲକ୍ଷ ଯୋଜନ ସିନ୍ଧୁ ବଢ଼ିଥିଲା, 32 ଲକ୍ଷ ଯୋଜନ ବେଗେ ଛାଡ଼ିଗଲା। 24 ଯୋଜନ ଆଉ ରହିଲା କଜଳ, ସେହିଠାରୁ ଜଳପୁର ବୋଲାଇ ପାତାଳ। ଏଥୁ ଅନ୍ତେ ଏପ ପୂର୍ବ ଶାସ୍ତ୍ରର ଯେ ବିଧି, ସ୍ୱର୍ଗ ତେଜି କରି ଯହୁଁ ତୁଟିଲା ଜଳଧି। ଦକ୍ଷିଣ ଆନନ୍ଦ ହେଲେ ସେହି ଦେବତିନି, ବିଚାରନ୍ତି କେମନ୍ତେ ଯେ ହୋଇବ ମେଦିନୀ। ଅନାଦି ନାରାୟଣଙ୍କ ଆଜ୍ଞା ଘେନି ଶିରେ, ବୁଲନ୍ତି ସେ ଦିନି ଦେବା ଜଳଧି ଉପରେ। କେମନ୍ତେ ସଂସାର ପୁଣି ହେବ ଉତ୍ତପତି, ଅନ୍ତ ନ ଜାଣି ବୁଲନ୍ତି ସେହି ତିନି ମୂର୍ତ୍ତି। ବୁଲିଲେ ଅନେକ କାଳ ଯାଏ ଶୂନ୍ୟ ପଥେ, ଶରୀରରେ ଶ୍ରମ ନିଦ୍ରା ଘେନି ଜଗନ୍ନାଥେ। ଅଳସେ କହନ୍ତି ଜଗନ୍ନାଥ ଧାତା ଆଗେ, ନିଦ୍ରା ଅଳସ ଘୋଟିଲା ଆସି ମୋର ଅଙ୍ଗେ। ଅଳସ ଖଣ୍ଡିବା ଯାଏ କ୍ଷଣେ ହୁଏ ସ୍ଥିର, ତଦନ୍ତେ ପୁନରପି କରିବା ସଂସାର। ବିଷ୍ଣୁ ଆଜ୍ଞା ପାଇ ସ୍ଥିର ହେଲା ବେଦ ବର, ପନଗ ଶଯ୍ୟା ଗୋଟିଏ ହୋଇଲେ ଈଶ୍ୱର। ତଥି ଉପରେ ହରି ଯେ ଯୋଗ ନିଦ୍ରା ଗଲେ, ଆତ୍ମାକୁ ଲୟ କରି ଯେ ବିଧାତା ରହିଲେ। ଅପୂର୍ବ ରସ ଏ ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ହର ଜନ୍ମ, ପୁଣ୍ୟଯଶା ମହାଦେବ କଲେ କରତନ। ମଧୁ କୈଟଭ ଦୈତ୍ୟବଧ। ଶୁଣ ହେ ମହାରାଜା କହିଛନ୍ତି ଜ୍ୟୋତି, ପ୍ରଳୟ ଜଳ ଉପରେ ଶୋଇଲେ ଶ୍ରୀପତି। ନିରାକାର ପୁରୁଷକୁ ଧ୍ୟାନ କରି ମନେ, ଯୋଗ ନିଦ୍ରା ଗଲେ ହରି ପନଗ ଆସନେ। ଏମନ୍ତେ ସେ କିଛି ଦିନ ଦେବ ଯଜ୍ଞ ଘେଣି, ବିଷ୍ଣୁ କର୍ଣ୍ଣମଳ ଜାତ ହେଲେ ଦୈତ୍ୟ କେଳି। ଯାହାଙ୍କର ନାମ ଅଟେ ମଧୁ କୈଟଭ, ଲୋହିତବ ନଙ୍ଗ ଯେ ବିକଟ ସ୍ୱଭାବ। ହୁଙ୍କାର ଘୋର ଶବଦ ବିସ୍ତାର ଶରୀର, କି ଜାଣି ପଟାନ୍ତର ଯେ ଲହ ଗିରିବର। ପ୍ରଳୟ ଜଳରେ ଉଭା ହେଲେ ବେନି ବୀର, ଆଣ୍ଠୁଏ ଆଣ୍ଠୁଏ ତାଙ୍କୁ ହୋଇଲା ସାଗର। ଜଣ ଜଣଙ୍କର ରୂପ ହେଲା ନୂଆନ, କ୍ଷଣକେ ଉଗ୍ର ମୂରତି କ୍ଷଣକେ ସାମାନ୍ୟ। ଦେଖୁ ଦେଖୁ ସେହି ଦୁହେଁ ହେଲେ ଏକାକାଏ, ପୃଥିବୀ କାଶ ପାଇଲେ ଏକ ଅଙ୍ଗ ପ୍ରାଏ। ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ମହେଶ୍ୱର ଛନ୍ତି ଯେଉଁ ଠାଇ, ବେଦେ ମହାବୀର ତାଙ୍କୁ ଆକର୍ଷିଲେ ଯାଇ। ଛାଡ଼ିଲେ ସେ ଏକ ମୂର୍ତ୍ତି ହୋଇ ସିଂହ ରଡ଼ି, କି ଜାଣି ତା ପଟାନ୍ତର କୋଟି ଘଡ଼ଘଡ଼ି। ବିକଟାଳ ରୂପ ଦେଖି କରି ବେଦ ବର, ପଳାଇ ପଶିଲେ ସେହି ସାଗର ଭିତର। ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଆଦି କରି ପଶିଲେ ସାଗର, ଗଗନରେ ଗୋପ୍ୟ ହେଲେ ପ୍ରଭୁ ଦିବାକର। ଗ୍ରଡ଼ି ଶୁଣି କରି ନିଦ୍ରା ତେଜିଲେ ଶ୍ରୀପତି, ଉଠିଣ ଦେଖିଲେ ଦାନବର ଘୋର ମୂର୍ତ୍ତି। ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଦେଖି ଧାମଇ ଦୈତ୍ୟ ବିକରାଳ, ମନ୍ଦ ମନ୍ଦ ହସିଲେ ସେ ପ୍ରଭୁ ସୃଷ୍ଟିପାଳ। ମଧୁ ଦଇତ ବୋଇଲା ଛାଡ଼ ତୋର ହସ, ନିଶ୍ଚୟ ଆଜି ତୋହର ଖାଇବି ମାଉଁସ। ଏତେ ବୋଲି ଛାଡ଼ିଲା ସେ ଦୈତ୍ୟ ଘୋର ରଡ଼ି,
विष्णुर स्वरूप धरी स्वर्गे गला बढ़ी 900 योजन हेला उच्च सार 40 योजन जाए होइला विस्तार विकटाल शब्द जे घोर रड़ी देई विष्णु अंगे विद्या एक प्रहारिला नेई दक्षिण आश्चर्य हेले सेहि मधुओरी चक्र को हस्ते धइले विश्वरूप धरी गदा कम्बु पद्म घेनी हेले चतुर्भुज ताहा देखि बेनी मूर्ति होइले धनुज विष्णुकर आयुध जे घेनिले छड़ाई समुद्रर भीतर को देले फपड़ाई एक मूर्ति होई करी विष्णु को धइले आकट करी झिंकते चाली न पारिले पुणी पुणी दैत्य जे झिंके आंट करी विश्वरूप धरी अछि प्रभु दैत्यारी दानव चलान्ते न चलिले कच्युत महाबात जोगे जेउ परि पर्वत तेसन पटान्तर जे रही अछि हरि मधु महादैत्य तहु पद्मपाद धरी आंटे ओटारन्ते देले चरणे छिंचाड़ी मधु कईट भोगले महाजले पड़ी मधुदानव धाइला पुणी अति बेगे प्रतिज्ञा करिण मिलिला नारायण आगे पहिज करिण केते बोइला चंडाल निश्चय आरे नारायण पुरिला तो काल श्रीहरि बोइले आरे दानव पामर तोह जोगु बहु कार्य होइब मोहर ए तोहर पिंड को मर्दी करा तले मेदिनी करी स्थापिबी ताहा महाजले तेबे शेष चराचर होइब जगत तेणु आम्भे करिबु जे तोते निश्चय हत एहिपरि कार्य बसे प्रलय अंतरे अवश्य तु जात हत हेउ आम्भ करे तेणु आम्भ नाम होई अछि मधुरीपु निश्चय तमेद मेदा करिबि तो बपु शुणी न दानव कोप होई गुरुतर द्विगुण बढ़ाइला जे आपणा शरीर आकर्षि धरिला बळे विष्णु चारि भुज हिया को हिया देन ठेसिला धनुज लताए प्रभु को चली न पारिला दैत्य धनुज हृदय नाचे माइले अच्युत उत्तान साई होई से पड़ी जल भागे महागर्जन करिण उठी बड़ बेगे धामई दैत्य क्रोधे होइबेनि मूर्ति बेगे आकर्षिला विष्णु करबेनि कति कोपे तहु नारायण दैत्य केश धरी आकर्षण बुलाइले चक्र गति करी नटु प्राय करिण बुलाइले बेगे मधुकैट भधइले तहु एक अंगे महार्णवे दानव जे विक्रम मूरति लोहित वरण देह पिंगल जे ज्योति टह टह हस गह गह घोर वाणी विष्णु को वज्र मुथेक प्रहारिला आणी दानवर मुथ वंचाइण दैत्यारी बदन को चापुड़े जे पद्म करे मारी विष्णु प्रहारे दानव हेला मूर्छित हुंकार भावरे पुणी उठिला तुरित धइला से नारायण भुजति बेगे घोरनाद करी टणा टणी कला रंगे केबे हे आसनरु से न पारिला चाली निर्बंधे भुज धरिण अछि महाबली नारायण निज भुज छिंचाड़ी पकान्ते दानव कररु छाड़े नाही कदाचिते शून्यपुर रे रहिण दानव श्रीहरि लागिले कबहु युद्ध जेने मत करी अटंती से अप्रमित बलिबेनि जने अविश्राम युद्ध कले निशाखा गगने पिता पुत्रंकर हेला युद्ध अप्रमित संक्षेपी कहन्ते ताहा नुह तदंत 500 बरस परिजन्ते रण मधु दैत्यर तुले कले नारायण केही काहाकु समरे न पारिले जिणी आयुध विहीने दुहे युद्ध कले पुणी विचित्र समर कले अपूर्व विंधान
ଅବିଶ୍ରାମରେ ହୋଇଲା ଦୁରାପଦରଣ, ଜଳ ଭିତରେ ହେଉଛି ଦୁଃସହ ସମର। ଶୁଣନ୍ତେ ଦୁର୍ଲଭ କହନ୍ତେ ସେ ଅଗୋଚର, କୋଳାହଳ ଧ୍ୱନିରେ ଯେ ଅନ୍ତରିକ୍ଷ ପରେ, ଧ୍ୱନି ସମ୍ଭାଉଛି ଯାଇ ମହାଶୂନ୍ୟ ପରେ। ଏମନ୍ତ ସମର କଲେ ଦୈତ୍ୟ ଚକ୍ର ପାଣି, କେବେ ହେଁ ସେ ଦାନବକୁ ନ ପାରିଲେ ଜିଣି। ନାରାୟଣଙ୍କ ଶ୍ରମ ଯେ ଜାଣିଲେ ବିଧାତା, ଜଳପୁରେ ଥାଇ କଲେ ମାତାଙ୍କୁ ସେ ଚିନ୍ତା। ସେ ମହାଦାନବ ଭୟେ ଗୋପନରେ ଥାଇ, ଆଦି ନାରୀଙ୍କୁ ଧ୍ୟାନରେ ସୁମରିଲେ ବି। ଜୟତୁ ତ୍ରିପୁରା ମାଗ ଅନାଦି ମୁକତି, ଅନ୍ନପୂର୍ଣ୍ଣା ଆଦି ମାତା ତ୍ରୈଲୋକ୍ୟ ଧରିତ୍ରୀ। ଶୂନ୍ୟରୁ ସମ୍ଭୂତା ମାଗ ଜଗତ ଜନନୀ, ପ୍ରଳୟକାରିଣୀ ମାଗ ବ୍ରହ୍ମା ନିରଞ୍ଜନୀ। ତ୍ରିସନ୍ଧ୍ୟା ମୋହିନୀ ତ୍ରିଭୁବନ ବିଶ୍ୱରୂପା, ପଞ୍ଚମ ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନୀ ଯେ ଅବନାହ ଜପା। ଉପାୟରେ ଆତଜାତ କରୁ ତୁମେ ଦିନି, ସକଳ କାଳେ ଓଙ୍କାର ଅଙ୍ଗେ ଥାଉ ଘେନି। ଅନାଦି ଭବାନୀ ମାଗ ପ୍ରସନ୍ନେ ସୁଦେହି, ତୁ ସର୍ବ ସଞ୍ଚିଲୁ ତୋତେ ନ ସଞ୍ଚିଲା କେହି। ତୁ ଆଦି ଅନ୍ତକାରିଣୀ ଅଟୁ କୃପା ଅଙ୍ଗୀ, ଦୁଃସହ ଦୈତ୍ୟକୁ ମାଗ ତୁ ହି ପାରୁ ଭାଙ୍ଗି। ଜଗତ ବନ୍ଦିନୀ ଦେବୀ ଜଗତର ସ୍ଥିରୀ, ତୁ ହି ସେ ସକଳ ମାତା ଶ୍ରୀମତୀ ସୁନ୍ଦରୀ। ତୁ ହି ସର୍ବଭୂତା ମାଗ ସକଳ ସମ୍ପଦ, ଶ୍ରୀମନ୍ତ ଲୋକମାନେ ସେ ସେବନ୍ତି ତୋ ପାଦ। ତୁ ହି ସାଧୁମାନଙ୍କର ଅଟୁ ଶିରଦାତା, ମହାଭୟ ବିନାଶିନୀ ସୁଗତି ଦିଅନ୍ତା। ତୁ ହି ମହାମାୟା ମହାଦେବୀ ମହାବୁଦ୍ଧି, ତୋତେ ଯେ ସ୍ମରଣ କଲେ ସର୍ବ କାର୍ଯ୍ୟ ସିଦ୍ଧି। ତୁ ହି ଯେ ମହିପାଳିନୀ ବୋଲାଉ ଜଗତେ, ମହାଭୟ ପ୍ରାଣୀମାନେ ସୁମରନ୍ତି ତୋତେ। ତୁ ହି ମାଗ ମହାଭୟ ନାଶୁ ପ୍ରାଣୀଙ୍କର, ଦୁଷ୍ଟ ନିବାରିଣୀ ସର୍ବଜନଙ୍କ ସୋଦର। ସକଳ କାଳରେ ତୁ ହି ଜନ ଉଦ୍ଧାରିଣୀ, ତୁ ଏଥକୁ ସାହା ପକ୍ଷ ହୁଅ ଗୋସାମଣି। ତୁ ହି ସାହା ନହିଲେ ନ ମର ଇଏ ସୁର, ଭୋଦେବୀ ଏଥକୁ ବାରେ ପ୍ରତିକାର କର। ଏମନ୍ତେ ବହୁତ ସ୍ତୁତି କଲେ ଦୈବତ, ମହାଶୂନ୍ୟ ଭେଦି ବିଜେ ଜଗତର ମାତ। ଦିବ୍ୟ ରୂପକୁ ଧରିଣ ତ୍ରିପୁରା ସୁନ୍ଦରୀ, ନାରାୟଣ ପାରୁଷରେ ବିଜେ ଶାକମ୍ଭରୀ। ମହାମାୟାଙ୍କର ରୂପ ଦେଖିଣ ଦୈତ୍ୟ, ସମର ଉପେକ୍ଷିତ ହିଁ ହେଲା ସ୍ତମ୍ଭୀଭୂତ। ମୋହିଲେ ଦାନବ ମନ ସେହି ଆଦି ନାରୀ, କୋମଳ ବାକ୍ୟେ ତାହାକୁ ବଚନ ପଚାରି। କିହ ମହାବୀର ତୁ ହି କିମ୍ପା ଯୁଦ୍ଧ କରୁ, ମୂର୍ଖ ବୁଦ୍ଧି ଆଚରଣ ଶ୍ରମ ପାଇ ମରୁ। ଏହି ସେ ନାରାୟଣ ଯେ ଅକ୍ଷୟ ପଦାର୍ଥ, ଏହାଙ୍କୁ ଜିଣିବାକୁ ତୁ ନୋହୁ ସାମରଥ। ବିନା କାର୍ଯ୍ୟ କାହିଁ ପାଇଁ ପାଉଅଛୁ ଦୁଃଖ, ଆମ୍ଭ ବୋଲ କରି ଏବେ ସମର ଉପେକ୍ଷ। ଦନୁଜ ବୋଇଲା ଗୋ ଶୁଣ ଆଦି ନାରୀ, ମୋତେ ଯେବେ ନିଶ୍ଚୟ ତୁ ହି ଆସିଛୁ ତିଆରି। ତୋହର ବଚନେ ମୁଁ ଯେତେ ଯିବି ସମର, ଏଣୁ କିସ କାର୍ଯ୍ୟ ତେବେ ତୋହର ମୋହର। ତୁ ହି ଯଦ୍ୟପି ମୋହର ହୋଇବୁ ଭାରି ଯା, ତେବେ ମୁଁ ହିଁ ସମରକୁ କରିବହିଁ ତେଜା। ଏହି କଥାଟି ମୋହର ଅଟେ ସତ୍ୟବାଣୀ, ବୋଲନ୍ତି ଦାନବ ବାକ୍ୟ ଶୁଣି ଗୋସାମଣି। ତୁ ହି ଆହେ ମହାବୀର ବାଞ୍ଛା କଲୁ ଯାହା, ନିଶ୍ଚୟ ସେ ପରାହତ ହେବ ତୋତେ ତାହା। ମୁହିଁ ଯଦ୍ୟପି ଘରଣୀ ହୋଇବି ତୋହର, ତୁ ହି ପୁଣି କିସ ମୋତେ ଦେବୁ ଉପହାର। ଦାନବ ବୋଇଲା ଯାହା ମାଗିବୁ ତୁ ମୋତେ, ସତ୍ୟ କହୁଛି ନିଶ୍ଚୟ ତାହା ଦେବି ତୋତେ। ମାଗ ମାଗ ସୁନ୍ଦରୀ ଗୋ ଯାହା ତୋର ଇଚ୍ଛା, ଏକ୍ଷଣି ପୂର୍ଣ୍ଣ କରିବି ତୋର ମନ ବାଞ୍ଛା। ଏହି କଥା ସତ୍ୟ ସତ୍ୟ ଅଟଇ ମୋହର, ଏତେ ବୋଲେ ଶିର ଝୁଣି କହେ ମହାବୀର। ଆଦି ନାରୀ ବୋଲେ ସତ୍ୟ ଯେବେ ଚୋର ବାଣୀ, ମାଗୁଅଛି ଯାହା ତାହା ଦେବୁ ଏହି କ୍ଷଣି। ଶୁଣ ଆରେ ମହାବୀର କହୁଅଛି ତୋତେ, ଏ ତୋର ଶିର କମଳ କାଟି ଦେବୁ ମୋତେ। ଶୁଣି କରି ମଧୁ ଦୈତ୍ୟ ହେଲା ସ୍ତମ୍ଭୀଭୂତ,
ବୋଇଲା ସେ ଯାହା ମୁହିଁ କରିଅଛି ସତ୍ୟ। ଦେବୀ ଏ ଶିର କମଳ କାଟି ତୁହି ଘେନ। ଆବର ସୁନ୍ଦରୀ ଶୁଣ ମୋହର ବଚନ। ଏତର ଜଘନେ ମତେ ଆସନ ଯେ ଦିଅ। ତଦନ୍ତେ ମୋହର ଶିର କାଟି କରି ନିଅ। ଶୁଣିନ ଜଗତ ଧାତ୍ରୀ ବିଜୟ ଆସନେ। ଧନୁଜନୁ ବୋଇଲେ ରେ ବସମ ଜଘନେ। ଏଥୁ ଅନନ୍ତରେ ନାରାୟଣ ଚକ୍ର ପାଣି। ଚକ୍ରକୁ ଯେ ସୁମରଣା କଲେ ତତକ୍ଷଣି। ତକ୍ଷଣେ ଚକ୍ର ଆସୀନ ହେଲା ଉପଗତ। ଦକ୍ଷିଣ କରେ ଘେନିଲେ ତାହା ଜଗନ୍ନାଥ। ଦେବୀଙ୍କ ଅଙ୍ଗେ ଦୈତ୍ୟ ବସନ୍ତେଣ ଯାଇ। ତତକ୍ଷଣେ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ ହେଲେ ମହାମାଇ। ମାୟାରେ ସ୍ଥାପିଲେ ଏକ ଧବଳ ଶୈଳ। ମଧୁ ଦୈତ୍ୟ ବସିଲା ସେ ଗିରିର ଉପର। ସୁଦର୍ଶନ ଚକ୍ର ପେଶି ଦେଲେ ଦେବରାୟ। ବେନି ଖଣ୍ଡ ହୋଇ ଛିଡ଼ିଗଲା ଦୈତ୍ୟ କାୟ। ତତକ୍ଷଣେ ଗିରି ମାତା ହେଲେ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ। ଏଥୁ ଅନନ୍ତରେ କଥା ଶୁଣ ହେ ରାଜନ। ମଧୁ କୈଟଭ ପ୍ରାଣ ଛାଡ଼ି ନ ପାର୍ଥବ। ଗଗନ ପଥରେ ଚଳି ଯାଉଅଛି ଜୀବ। ଜଗନ୍ନାଥ ତାହା ନେଇ ପଦ୍ମ କରେ ଧରି। ମୁଖକୁ ବିସ୍ତାର କରି ଗର୍ଭେ ନେଇ ଭରି। ଏ ରୂପେ ମଧୁ କୈଟଭ ହୋଇଲା ନିଧନ। ଗୀତରେ କହିଲେ ଏହା